नमस्कार, हम संतोष कुमार। रोज सभी देखा था भोजपुरी 24 न्यूज। आज हमने के शाहपुर से पहला बार के विधायक भाजपा से श्री राकेश ओझा जी बनी। बहुत धन्यवाद। रउआ के विशेष रूप से धन्यवाद बा और चैनल के देखे वाला सब दर्शक लोग के भी हमारे प्रणाम बा। जैसे प्रणाम करतनी और उन लोग के आशीर्वाद के कामना करतनी। अच्छा, अब की पारी के शाहपुर चुनाव के सबसे बड़ मुद्दा रहा है जवैनिया कटान। योगी जी आई रही वही स्टेज से रउआ कहनी कि हाँ जवैनिया कटाव के मुद्दा बहुत बड़ बा, यदि हमनी के सरकार में आवत नहीं जा तो एकरा पे विशेष ध्यान दियाई। तो कौना तरह के अभी कार्य चलता? ध्यान दिया था जब धरातल पाई तो लौके लागी कहाँ कहाँ चिट्ठी लिखाइल बा। चिट्ठी अब लेके भी हम आइल बानी ना, इसे बहुत ज़्यादा हम कड़क ना कह पाए। लेकिन उस सब गाँव के कटाव से जितना भी पीड़ित लोग बाड़े उन लोग के कटाव के प्रभाव के बोझ तले जो लोग दबल बा उन लोग के निदान करे के पहले प्रयास कल जाता और ओकरा बाद से कटाव फर्दर और भी गांव के इफेक्ट ना करे ओकरा खातिर भी दिशा निर्देश दिहल गइल बा। ओकरा खातिर आवेदन दिहल गइल बा। जल्द ही एकरा पर ठोस निर्णय लियाई। अच्छा, पिछला दिन रउआ जब चुनाव प्रचार में आई रही हो जवैनिया, तो हम रउआ से एगो सवाल कैले रहे कि जवैनिया गांव के लोग बांध पे कब तक रहे। रउआ बोले रहे कि बहुत जल्द हम मतलब एह लोग के विस्थापन खातिर प्रक्रिया चालू बा आ बहुत जल्दी विस्थापित हो जाई लोग। हमें लोग से बता देले बनी। लोग पूछल है कि हाँ कब तक हो जाई, कोनो एगो असरा नहीं है अभी तक। रउआ खातिर असरा ना होई, पूजा के लोग भी जानता रहे, हमनी के विभाग भी जानता और हमनी के भी जानता नहीं जा काम होई और लोग खातिर प्रोसेस होला। एक दिन में के ऐसा नहीं के खेत में ले जा कहीं लोग के बांध देवे के बा, वो सिस्टम नहीं के। प्रॉपर लोग के जमीन एलोकेशन में टाइम लागेले, प्रोसेस होला। कुछ लोग के गोइल भी बा, कुछ लोग के छूटल भी बा। पूरा आकलन चलता है। बहुत दिन से पहले हो जाए चाहत रहे, लेकिन भइल लेके वह कमी दूर करे खातिर हमके विभाग से बात करते हैं। भाई कुछ लोग के ही नाम कहें बा, कुछ लोग के नाम छूटल कहें बा, जेकर नाम भी बा ओकर जब ऑक्युपाई कब करी लोग जमीन जाके उ लोग के जौन PM आवास से जौन राशि मिले वाला बा निर्माण के, एकरा पूरा एक लंबा प्रोसेस बा। ओकरा के सिंप्लीफाई करे खातिर और आम जनता के तत्काल राहत मिल जाए ओकरा दिशा में काम होता। जल्द ही इस समस्या के निदान कर लिहल जाए। अच्छा, एगो जाके बच्चन के समस्या ये बा कि जौन +2 हाई स्कूल रहल है जवैनिया में, वो स्कूल गंगा के कटाव में विलीन हो गई। अब उजा के बच्चा के काफ़ी दिक्कत होता पहरपुर स्कूल में आवे खातिर। लगभग 8-9 किलोमीटर दूर बा। बस वाला लोग चढ़ावत नहीं खे। यदि चढ़ावतो बा तो छत के ऊपर बैठत लोग ठंडा में। छोट छोट बच्चा हमने के पिछला दिनों चलौले रहनी है जा, बहुत कष्ट से वो लोग के आवागमन वो स्कूल से बा। जाहिर सी बात है, सबके देखता वो लोग के तो अपन विद्यालय रहे वो गंगा जी में विलीन हो गई जी। तो जाहिर सी बात है जब आपदा आई तो थोड़ा परेशानी जरूर हुई। लेकिन उन लोग के पुनः व्यवस्थित करे खातिर जहाँ उन लोग के सेटलमेंट नयका जाई ओजा उन लोग के विद्यालय की व्यवस्था कल जाई। एक दामोदरपुर में भी एक विद्यालय बाटे उजा सटल। तो हमने के शिक्षा विभाग से बात कैले बन जाए कि जो छोट छोट बच्चा बाड़े सब जना का पहरपुर आवे जाए में दिक्कत बा, उन लोग के भी संभव होके तो जैसे उस स्कूल का प्रभार चले गए बा पहरपुर। चूँकि पहरपुर वाला रिलेटिवली कैंपस बढ़ रहा है, लेकिन हमने के आग्रह कैले बन जो प्राइमरी जो बच्चन के एजुकेशन बा संभव होके तो जो दामोदरपुर में जो विद्यालय चलेला तो पुल से उतर के दाहिने जाके बाएं लगे जो जाए जाला विद्यालय में, वो में व्यवस्थित करे खातिर हमने के बात कैले बन जा। चूँकि अभी सेशन अब एग्ज़ाम वाला सेशन बाटे, मार्च में सब एग्ज़ाम होला। अब बहुत हद तक संभव बा कि जब तक नया विद्यालय लोग के ना मिली छोट छोट बच्चन के पढ़ाई जौन बा तो दामोदरपुर वाला स्कूल में शुरू हो जाए। अच्छा, जब तक नहीं होती व्यवस्था तब तक कुछ लोग के सुझाव रहा कि विधायक जी से जात रह तो कही हो कि एगो बस व्यवस्था कर देस कि ताकि हमने के बच्चा सुरक्षित स्कूल तक जा सकस आ सकस। अच्छा, इस दिशा में हम बात करब। बस व्यवस्थित कईल बड़ बात नहीं है। बस के रेगुलर संचालन होके तो प्रॉपर निगरानी होके कल चल के बस से दुर्घटना हो जी तो ओकर जिम्मेदार के होई। बहुत सारा एंगल पर भी सोचे के पड़ेला कोनो डिसीजन लेवे से पहले। खैर उ लोग के मांग जायज बा, तनिको गलती नहीं है। एकरा पे हम देखब एकरा के प्रॉपर वे में संचालित कैसे कल जा सकत। बस बहुत बड़ी इशू ना है, बस तो कभी व्यवस्थित हो जाए, लेकिन ओकरा के एकदम सिस्टमेटिक वे में जाके ऑपरेट कईल चुनौती बा। ओकर जिम्मेदारी कैसे केली केकर बनी सब विभाग से समझ के ओकर बाद ही हम कोनो डिसीजन ले पाइब।